ओम नमो भगवते नरसिंहाय। नमस्ते जस्ते जसे आविर्भव। वज्रनखा वज्रदंष्ट्रा कर्मशयान् रन्धय रन्धय तमो ग्रस ग्रस ओम स्वाहा। अभयमभयमात्मने भूयिष्ठा ओम श्रोम ओम नमो भगवते नरसिंहाय। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं। जय नरसिंह। नरसिंहकवचं वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहदेवेशं सिंहासनस्थितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं श्रियासुशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं विविक्तास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिष्ठा स्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजिता पदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्माता च विनया स्तूयमानं मुदान्वितं शरत्कमलसंवाचं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे दश पातु लोकरक्षात्मसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासा फलं मे रक्षतु ध्वनिं नरसिंहो मे दशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु निर्हरि मुनिवर्यस्तुतिप्रियः नाशं मे सिंहनाशस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपा पातु नरसिंहो रसनं मम वक्त्रं पातु इन्दुवदना सदा प्रह्लादवन्दितः नरसिंह पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरणान्तकृत् दिव्यास्त्रशोभितो भुजौ नरसिंह पातु मे भुजौ करौ मे देववरदो नरसिंह पातु सर्वतः हृदयं योगिसाद्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकक्षविदारणः नाभिं मे पातु निर्हरि मुनिवर्यस्तुतिप्रियः ब्रह्माण्डकोटया कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् उरुमनोभव पातु जानूनेन रूपदृक् जङ्गे पातु धराभरा हर्तायसो नृकेसरी सुराराज्या प्रदा पातु पादौ मे निहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वसस्तनुं महोग्रा पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्निता महाविष्णु दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋतु पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखा नरसिंह पातु वायव्यां सौम्यं भीषणविग्रहः ईशान्यं पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयदा पातु मृत्युर्मृत्युर्मुखेसरी इदं नरसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान्या पठे नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं कामयते कामं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिको रागसम्भूता विषापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोच्चारणकारणम् ऊर्ध्वतालपात्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्ध्येयुः कर्मसिद्धया देवासुरा मनुष्येषु स्वं स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति द्वात्रिंशतिसहस्राणि पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिर्मन्त्रणं तिलकं बिभ्र्यद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वार्याभिमन्त्र च प्रसायेद्यं नरो मन्त्रं ध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये चाक्षुकोक्षिसम्भवः किमत्र बहुनोक्तेन नरसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोति संशयं गर्जन्तं गार्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं गर्जन्तं गार्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं दिप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि तं क्षेपयन्तं
स्थापयन्तं क्षिपन्तं दीप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि तं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं सम्मरन्तं भरन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं सम्मरन्तं भरन्तं वीक्षन्तं घूर्णयन्तं कर्णिकरसते दिव्यसिंहं नमामि वीक्षन्तं घूर्णयन्तं कर्णिकरसते दिव्यसिंहं नमामि दिव्यसिंहं नमामि इति श्रीब्रह्माण्डपुराणे प्रह्लादोक्तं श्रीनरसिंहकवचं सम्पूर्णम्। हरे कृष्ण।